কেনা করে ডাক দে মা सोते हैं मेरे मोई मंगल भर के केंता कोई रोसा मा केंता कोई रोसा मा बोली छे होए सोते हैं हे माता लगो पर भमानी ना घमंगरो हे माता लगो पर भमानी आरा कुछ था तुम्हार गति सजनिए तुम्हार गति सजनी तुम्हें राधे गो बड़ माने तुम्हार बड़ा थी कोका सोचे तुम्हें इने जेते भी परफॉर्मेंस करिछन मुई दुतिन को परफॉर्मेंस रे बहुत प्रसन्न सेथि पई अर्पण करूची अगो मामो या क्या गोलकी मां सुरेश्वरी माहेश्वरी मां दोष भुजा दुर्गा तगर परकारी ढाकी गोरखी थाउन बोलो आनंदे रेगा बोलो बोलो प्रेम से ये मोर महाल भूमि चोरा ने जो ई ताके घाय भागी जमा थाना गोवा मामो ई बोले थाना के नहीं जाए केन के जीवा पचरा थाना के जो गोंगो दागे जो गो भिड़िया भिड़ा ई मोर महाल भूमि छोड़ा तुम्हार बड़ा
বাহারি গোলা তুমি যা যা আসো মুই যে সে মোবাইল पे काका हमरा छाई ভিতরে যে কাকা ভাবিथिनी ন আর পাইমা কিনি রে মোর মগর আগে বলুথিনি ধুলিয়া পিলা গো এ বুয়া ঠিক টাইম के उड़ी देला जे बाबू मुई कहीं करे पाइबा बोलथनी हेले दूसरा के लगे पाई गरी केनता पाई गरी कहत हां से बड़ दादार सानो दादा लागि पाइथनी पाइथनी जे ढिलिया पिला गो मोर मगरो डाक फुटबे सती पूरा बिल्कुल मो डाक सुनबे मते डाकी नेबे ताकर घर के चाहा देबे पार्वती पे देबे सबू देबे खाइबो गोट भुलिया पिला আর সেটা দেবে কিনি গো না গুড়া কর ডান মজে রাতবো বেলা ডাক দামা ডাক দে সতে গা ওই গই গো ধুতি কা সতরে চলে ये बाबू ओय गई गो धुती का सतरे चले কালে নাই কিছু নাই কেনতা কই আজ আমি দুয়ারে বলেছে কেনতা করি বলা শুইছিনি আর উঠনি আর পরে ওটা ভমকি করি ফগুনার পনি রাতে এ হরিয়া ধিকার দুতিকা আছো তুমি মোর দিনার সখা হয় কেড়ে দিনা টাকা কি দিন ফগুনার পনি রাতে হরিয়া ধিকারে দুতিকা ফগুনার পনি রাতে হরিয়া দুতিকা তুমি মোর দিনার সখা রে মা কি মানে তাকর মার পেটে আর মোর মার পেটে থিনি বুঝগো এই তোর মোর থামরে গাছ ফগুনার পনি রাতে হরিয়া